घोटकी म्यूनिसिपल कमेटी घोटकी जे CMO घोटकी पारां मुबैना जाली भर्तियों जणाए मुलाज़िमिन जूं 4 महीननि खां पगारूं बंदि करण खिलाफ़ म्यूनिसिपल कमेटी जा मुलाज़िम पाक किताब खणी PPMNA सरदार मोहम्मद बख्श खान मेयर जे खानगढ़ वारे बंगले ऐं धारे जा ॿाहिरनि अॻोणे सूबाई वज़ीर जाम सैफुल्ला धारेजो ऐं सूबाई वज़ीर एंटी करप्शन जाम इकरामुल्ला धारेजो जे आदिलपुर वारे बंगले ते पहुता, जॾहिं त हिन मौक़े ते MNA मोहम्मद बख्श मेयर ऐं धारे जा ॿाहिरनि मां को बि मौजूद न हुयो। पाक किताब खणी वेंदड़ मुलाज़िमिन जो चवणु हो त 4 महीननि जी पगारूं बंदि करे खेनि भुकूं काटण ते मजबूर कयो वियो आहे। हिननि चयो त CMO 324 मुलाज़िम न पर 324 खानदाननि जो मुआशी क़त्ल कयो आहे। म्यूनिसिपल कमेटी जा मुलाज़िमिन सरदार मोहम्मद बख्श खान मेयर खे क़ुरान शरीफ़ जा वास्ता ॾींदे चयो त असांजा बच्चा भुख ते वेठल आहिनि, असांजी नौकरियूं बचाए खेनि रुकियल पगारूं जारी कयूं वञनि। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।